दोस्तों हम लोगों को माता बहन बेटी बहन गांव में जवार में जब तिलक के शादी ब्याह के दिन रहेला, तिलक जब चढ़े लागला त का ऐसन का कहेला लोग, कैसे गरियावेला लोग, बर्तन देखेला लोग तो भड़क जाला लोग। हाँ, तो कहली सो कि आहा हमारे बाबू के तो ई ठग रहली सो। तो यही पर हम का सुनाओ तनी आप लोग सुनिए। हमका लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए और फॉलो जरूर करिए दोस्तों। और कमेंट में बताइए आप लोग कहाँ कहाँ से हमारा वीडियो देख रहे हैं, आप लोग जरूर बताइएगा कमेंट में। अरे ऐसा न बरतन हम धगड़िन के देले रहली। अरे ऐसा न बरतन हम धगड़िन के देले रहली। आ बबुआ के नार के कटाई जी। ऐसन बर्तन हम धगड़िन के देले रहली। आ बबुआ के नार के कटाई जी। तो वही में जो रहल नौकी उ का कहले, अरे ऐसन बर्तन हम पंडित जी के देले रहली। अरे ऐसन बर्तन हम पंडित जी के देले रहली। आ बबुआ के नाम के धराई जी। ऐसन बर्तन हम पंडित जी के देले रहली। आ बाबू के नाम के धराई जी। टिकावा ले अइला भसुर डिबिया में मुनि के। टिकावा ले अइला भसुर डिबिया में मुनि के। आ खोली के देखावा ना तो गारी देबे चुनी के। खोली के देखावा ना तो गारी देबे चुनी के। गारी देबे चुनी के तोहरे दीदी के लेबे बिनी के। गारी देबे चुनी के तोहरे दीदी के लेबे बिनी के। आ खोली के देखाव ना तो गारी देबे चुनी के। झझरा माड़ौआ जन छावई है बाबा हो। आ झझरा माड़ौआ जन छावई है बाबा हो। आ लगेला सूरज के प्रकाश जी। झझरा माड़ौआ तू छवई जनी बाबा हो। लगे सूरजवा के ज्योति जी। हे झझरा माड़ौआ जन छवई है बाबा हो। आ लगेला सूरज के ज्योति जी। लगेला सूरज के ज्योति जी। लमहराया जुरी पसरी है बबुआ हो। लमहराया जुरी पसरी है बबुआ हो। लमहरा कुल खानदान जी। लमहराया जुरी पसरी है बबुआ हो। आ लमहरा कुल खानदान जी। बहिया छोड़ी दा भोर हो गईल बाबलम। हमरा लागे शरम, हमरा लागे शरम। निबिया के डाढ़ मैया गावेली झूलवा हो कि झूली हो झूली ना। हो
कि झूली हो झूली ना, कि मैया मोरी गावेली गीत हो कि झूली रे झूली ना, कि मैया मोरी गावेली गीतिया की झूली हो झूली ना। तो दोस्तों लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करिए, हमारे चैनल को फॉलो जरूर करिए। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बने रहिए।